माने सास तो ये भौजी कुछ खा ले ना होते देख ली हमरा के ना ला बच्चे खा ला आता ना माने ली सा बतावा जाके अनकारा घर से दूधू को चलनी मांग के लेनी हो के इहो संगवा बिया त घरवा में धान पसरवनी ह कि संगवा चलाई है आदमी खरिहानी में त जाके करते बड़न घरवा में करते करते मर जा बिला जाए घर में लेकिन कोई के चिंता नहीं खे काजन कैसे अपन जाके नैहरे में करत रहे नैहर के काम तो सबे कोई के निमन न लागेला ससुर के काम पहाड़ हो जाला हिस्सा हो जाला गोतनी पिया त करी ना अरे जाओ जब अलगा हो खबू ना तब तारा बुझाई जितना नटंकी करत चलू तार तरले बाड़ू ना उ त भगवाने देखत रंग के करा के केतना करता का लाइल बेचे ई नतिया के बेटा ना रोज रोज सरफ ले आला के बेचत रहता बस जनता अपन की धान के बेरा हो गइल बा त अपने गांव में के मेरा बीच बेच के बाप रे बाप सारा काम के आगे नो चेहरा पे तो ध्यान नहीं के रह कितना गोड़ बनी कितना करी हो जात बनी हां लागत नहीं के एकदम निकल रहो दूधे का धोवल एकदम देखी दीदी हमरा बीच में तो बोले पे मत करी की बना ओना तारे बीच में बोले के कौन जरूरत बाटे हमारा जौन ब्याह आदमी होई ना ओहे तारा बीच में बोले जई ह ने अपन मुंह एकदम झूठाओं के खराब करवावे के बा दूसरा के बारे में के करब होता नहीं कि पागल बन के रही है घर में हां अशोक सिंगर बन के ना रही ना हो जब बार धरे पड़ियो तब और बोली निकलेला ना हो कन्या ऐश्वर्या राय बन के रहा ना तारे कौन दिक्कत हमर लागल दिक्कत मैं ऐश्वर्या से कौन बाजी ना हो तू त तारा लेखा मेहरानू पूरा गली में ना होई हम पूरा गली के तो बात छोड़ पूरा गांव में नहीं की यही से ना खाए के ठिकाना नहीं खे पहने के खाली इतना बगीचा सा कि पहना बढ़म तक देखिए सन के बड़का घर के बेटी ही है बड़का घर के ही है देखी दीदी नैहर में हम बन ठन के रहत रही बुझाइल त ई त ससुरे हटुए त काहे ना हम सच समझ के रही अब माने ससुरा ह त माने लिपस्टिक के मार्केट में रहलन का ससुरा त मत धास तब का तू तो चल तनु भर न रहता त बुद्धि निकलबे न करी अपने से बनावे खाए के रहित ना लागे जाके लावे के पड़ित ना देखा हमू काम हमरो के हिस्सा होता नहीं मिली बराबर मिली तोहरो के हिस्सा बराबर मिली एगो बात सुन ल तो का कहल जतनी बोली ना माने के अपन करो हम अपन करब हई जगह नहीं करे के हमरा हो त बनिहार लगबानी बाप के आय तार बाबू रुपया दे के बनिहार का किला रहन हमनी के आ गइले बड़ाइल वाली हमर माई बाबू देला बन और कोई के माई बाबू देले थोड़ी बाड़न हां और माई बाबू देले रहित न तो रौरो बंटन के रहती एक साड़ी पे ना 5 दिन 6 दिन गुजर जाला हां तो हम तो बटोरे नी पेन के बाप रे बाप हमारे के पैकेट में पैसा ना रहो 10 गो रुपया पान सिगरेट खाए के मेरा रो के लिपस्टिक मारे के हो जाला रौरे नु मर्दन पान सिगरेट खाए तो हमें ही तुमका भी लेके पैसा ना रह दे बिला खा खा के सब मेथे होइहन का बिगड़ी हन बड़ा होतई निमने बड़ी देखो ढेर बोला मत ठीक बा जितना करो तलू ना उतने भर कर का है रोड के मजारे के बटे तो जारी दे रहती हमार कौन जरूरत लगबा जरे के ना जरूरत नहीं की तो का करता नहीं है देखिए मद्दी मेरे 50 मिनट मेकअप लगा दी तब मुंह एकदम चेहड़िया लेखा मत हो जाए हां रे देखी जारी और एकदम परी जैसे बन के रह हमें घर में हां रह परी बन के तार मरद तार परी के पूजा करीहन उहो ना पूजा करीहन त उनकरा के रुपया न मिल जाई हां त रे जरी ना सही लगत रही करबे करम हम परी बन के रही चाहे कुछो बन के रही रे से मतलब अरे त हमरा सामने ना सुन ले जा एकदम चिंता को हमरा सामने मत ठीक नहीं कर बुझाई ल काहे रे चलो न त मेरा और बंधन के रही अरे त हुनिया जाके मेकअप करना रे हम कपड़े पे का तोर जरूरत बटे जा करे के हां रे वीडियो देखि आवत जाना हमरा भिरिया एक अथु बटे मार 10 बेरी में बारर बन के इस तरह दिन भर देखला पे लागले नुक बुझा उल्टी हो जाई केवन कुल सेंट महकत हुई जो दुआरी पे के पेटवन के ना देखबी तो तोर पेट भरी अरे बाप रे बाप एकरा जीवन ठेकानी काम बा ए दादा ऐसर मेहरानू जवाना घर में आ जाई ऊ घर के ना बर्बाद कर देलस ना त का कहे के हैं बतावा हो घर में खाए के चाउर दाल बिना एकदम आदमी परेशान भइल बाड़न एकरा मेकअप कइल कितना जरूरी बाटे ये सोचनी है के हाथने धाना पसारल बा तनी आई चलावा दी हित संगवा त मर जाईते नरक में चल जाईते आए के देवी मैया उठा के लेके गई रहती रानी के और मर तो नहीं खे दादा कम से कम देवरा के दूसरो बियाह करवा देती कम से कम चैन से तो रहती हम
हैं घर के काम धाम तो करे में ओकर तनी के मने नहीं खेल लागत होई चाहे ना होई आज तो हम करम औरम ना का समझ के रखले बाड़ी हमरा के जितने कर देती नहीं उतने का तो हमर बलाए दूर हो जाता को देती है न एही से तीन कर हम कर के जुड़वा देतनी ली हम केने बड़ो जे हो भौजी की है जी गोड़ लगतनी। अरे खुश रही बैठी बैठी तब हो भौजी बड़ा मोटा आगल बड़ू चिकना आगल बड़ू हो। अब मरद की कमाई हम खाता नहीं तो चिकनाई मोटाई कोई दूसर कोई हाँ बड़ा पातर लू पहिलवा आ मने क्वेश्चन त लागत रहलू मन झुरकुट नहीं लागत रहे कि कटिया बिनिया क के आइल बड़ू नहीं हरे के माई के घर के ओरिया ये कह रहलू ना के शिकायत करते कि बड़ाई का भइल का सोचे लगलू कुछ ना माने जनु रहेला तन कहल जाला का गलती करनी ही माने जब आदमी रहेला हम तन कह देवेला ना ऐसे भौजी नहीं कि मोटाइल है हम तो मोटाइल शुरुए के हैं ये भौजी लेकिन का करबू तनी जे ढेर कर दूध दही मिले लागल सॉरी हम गोराई मर्दा खियावत होय ना हां तब का ऐसा कोनो बात नहीं कि कुछ भी कमी थोड़े बाटे हमार नानू अच्छा ई बताई अच्छा रोरो कोतनी होते झगड़ा वरा कर ली ओ ये भौजी ना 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 ऐसा को कहिया म हम भगवान हे काली माई सब के गोतनी ऐसा ने देस तो पर ना ना त एकदम बहिन फेल बिया जान जइहो तब का बड़ी माने ले कुछ सामान लिया न ये भौजी एगो लियाई तो हमरा के दूगो लियाई जान जी हो आता ना बढ़िया ही आता ना माने ले तो ये भौजी कुछ खा ले ना होतन देख ली हमरा के ना ल बच्चे खा ला आता ना माने ली सा तू अपन बोला बड़की भौजी के हम का बोली बोलहु में हमरा लाजे लागत आटे हमार तो किस्मते फूट गइल बटुए अरे उनु बड़ जेठानी ना एक नंबर के डाइन बिया डाइन ई तू का कहतलू हो बक तू झूठ बोलतलू ना झूठ नहीं बोलत दे दो इतना अपना दुख बताओ तो नहीं बुझाइल अरे तहार तो गोतनी तारे के नु सब ई बताओ तोहर दुख कहां से लौकता तू तो इतना दुबरा करलू मोटा गलू आ तू कैसे झूठ बोलतलू तो अपना मर्द के चलते मोटाइल बनी हां रे हम त डाइन पड़बे कल बनी हम ना गोला मत भौजी गोला खुश रह जुड़ाई रह जल्दी भगवान लइका 10 तारा के गोड़ मत लगी हां ये करे के लागल देख तू जैसे बड़ू वैसे हो बाड़ी हम काहे ना गोड़ लगम कैसे दूर कम ए बचिया एक शिकायत सुनबो ना त रात बीत जाई लेकिन एकर बात ना खत्म होई तो कहां का जा दनी है पूरे ले ले थी आ पूरा गांव में हल्ला कर दी बुझाइला तो तू कहे के जके मार जाए तो ऐसे ना लड़े के बोर गोती में दुगो बात ये सही जे बुत नहीं ना जाना तहार गोतनी लेके तरह के देबे ले नु ऐसे रोज निमन बनत बाड़ू हां हमार गोतनी नहीं है बुझाइला ना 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 एकर गोतनी हनी ए बचिया तहार गोतनी उतना ना मानत जितना एकरा के हम माननी लिपस्टिक पाउडर लगा के कौन के 2 साल से बतावा सुन बतावा ना 5 कुरकुरा के थी रहे सब खा गइली आय हो तो एक चिमकी लिया बचला हो कि हमरा के दी चिमकी ना खाए के चाहिए अपना बड़ी खराब पड़ेला दूसरा के भइल वाली खिया वाली अच्छा तो लड़े के ना चाहिए तो लील गली अपने लड़े के जाई हमरा बीर से हमर बतिया सुना अच्छा ना तू तने लगे के बैठे जाई रे के बुलावला सा बड़ा मोटा कहीं नहीं है हमरा भीरे है आ हे भौजी जाए दो हत ना लड़े के ना मिलजुल के रख छै गांव घर सुई त का कही देखी भले आसमान पलट जाई धरती पलट जाई लेकिन हम एगो साथ नहीं खिरा तू ना बदल बुझन बन तौन हीरोइन रहबू ना जाए दो तोन के अपना घर के हीरोइन रह जा हीरो बना जा हम जा तनी ना तो हमर माई खोजे लगी लेकिन लड़े के ना चाहिए लड़िया जा जो लड़ बुझा न त का होई दुगो में एगो में ऐसे हो जाई पड़ी त तू करबू आ उनकर पड़ी त माने उ तहारा पर करी हम जानलू इहे कोन मिलजुल के जाए त ठीक बेटा जा अपना घर हां तारो गोतनी या ना दे छनालटा के मार मरती सनु तब तारो पता चली त हां बड़ाओ तो हमरा के सिखाए चाहे कुछ हो जाए बाकी हम तो ना मिल के कबो हम इनका जोरे